मगध के जितना भी लोग हथिन उस सब के पहले तो हमर प्रणाम है, छोटकन के प्यार है। और आज जो है एगो बहुत ही महत्वपूर्ण सूचना देवे लिए हम, बहुत ही इम्पोर्टेंट सूचना है। पूरा देश भर में का कही तोरा विश्व भर में एगो महामारी फैल रहे है कोरोना वायरस के लेकर के। तो विश्व के जो स्वास्थ्य संगठन है, वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन, जरा WHO बोलल जाए, तो कुछ गाइडलाइन जारी कल के है जरा से कि एकरा फैले से रोकल जा सका है। समझ रहे है? तो अपना ही कहा है ना कि मगध में करो कहू कुछ तो जल्दी मानतो ना। अब केरो सर्दी खोखी हो जाए तक वहां पर ऐसा ना है कि ऐसे मुंह ढक के छींक रहा है, मुंह ढक के खांस खांसित हो, मुंहे पे खांस दल को छींक दल को, वहां तो का बताइयो तोरा हवो छोड़ दे हथिन जैसे मन तैसे, उतना टेंशन ना ले हथिन मगध के आदमी। लेकिन वो सब इतना सीरियस ना होवे और से उतना दिक्कत और नुकसान ना है जितना कि कोरोना वायरस जो विषाणु है और से हो सका है। तो ओकरा रोके के कुछ उपाय है, कुछ स्टेप है, कुछ कदम है जो उठाना चाहिए तुमने के। तो जैसे सबसे पहला चीज की हथवा पर ना वो वायरसवा के कभी भी बैठ सका है, समझ रहे है? अब इतना छोटा है कि वो ऐसे दिखाई ना दे रहा, माइक्रोस्कोप नाम के एगो मशीन लगा के देखे पड़े ता दिखाई दे, ऐसे दिखाई वो ना देते। तो अगर वो चल गलो ना कैसू तोर अंदर फेफड़ा में तो बड़ा दिक्कत कर दे। दिक्कत क्या होगा है? दिक्कत तो कर जगह फेफड़ा थोड़ा कमजोर है, समझ रहे है? फेफड़ा कमजोर है ओकरा दिक्कत हो जाए, सांस ना ले पावा है और कारण ओकर मृत्यु हो जाए, मर जाए बेचारा। और मान लो कि जो मजबूत आदमी है तोरा नियन जो देख रहा है सब मजबूत दर्शक सब मगह के आदमी है, कोई केकरो हो गए तो वो तो मजबूत है, वो तो रिकवर कर लेते। लेकिन अगर मान लो कि बूढ़ पुरानिया पास बैठ ले, चाहे कोई आदमी के टीबी पहले होलो हो तो कमजोर होती कोई शरीर से ओरा पास बैठ ले, कोई बीमारी से उठले ओरा पास बैठ ले, तो होता अगर वो छींक दल के खांस दल का है तो सामने वाला के भी धार ले सका है, समझ रहा है? सामने वाला के भी ये रोग हो सका है। तो तू तो बात जी हो भाई लड़के का कि तू मजबूत हो, लेकिन जरा तू धरा के चल दल हुए ओकर राम नाम सत्य हो जते है कि ना। तो यही से सबुनिया से हथवा जो है समय समय पर धोते रहो। मान लो कहूँ कुछ काम कैलू, कुछ छुलू, 10 तरह के चीज जहाँ तोरा लगा है कि गंदगी हो सका है, तो आपके साबुन से चाहे छाय पानी से जे भी तोरा पास है व्यवस्था और से धो ले के। ज्यादा अगर तोरा पास व्यवस्था है कि सैनिटाइजर जरा कहल जा है, वैसे बिना पानी के खाली ऐसे बूंद लेके ऐसे कर ले से हो जा है, वो अगर है तो ओकरो व्यवस्था तू कर सकहो, समझ रहे है? तो समय समय पर हाथ के धो के साफ रखू। दूसरा बात कि अगर हाथ गंदा है तो वो गंदा हाथ से नाक मुंह मत छुइया, समझ रहे है? नाक मुंह छुला से भी इन्फेक्शन बढ़ सका है, तो इसे हाथ के साफ रखिए। और कहूँ तो बाहर निकला है अगर तो एगो मास्क आवा है, मास्क ना हो तो तोरा गमछा है ये देवे के तूने संस्कृति जो है तुम मगध के गमछा बांध ला पूरा मुंह में, तो ओरा से कुछ होते ना कि मान लो कि कोई गलती से तोरा पर खांस भी दिल को छींक भी दिल को तो वो वायरस तोरा अंदर ना घुसतो, कारण कि वायरस के साइज बड़ा है। गमछा तो ऐसा रहा है कि गमछा में कुछ घुस नहीं सका है, वो समझ रहे है ना, रोक लेते हो तो रोकथाम लगी ये सब जरूरी है। साथे साथ ऐसा जगह मत जाओ जहाँ ढेर आदमी, सोशल गैदरिंग जरा कहा है अंग्रेजी में, मगहिया में कहल जा सको कि लड़कन सब एक इकट्ठा होलो, एकजुट हो गलो, तो ज्यादा एकजुट अभी न होवे के है, अपन अपन घर में रह के है, बढ़िया से रह के है, समझ रहे हुए? ज्यादा बाजार उजार में ना जाए के है, जाहू तो जरी मास्क उस्क लगा के जाहू, चाहे गमछा बांध के जाहू, रुमाल बांध के जाहू, समझ रहे हुए? बस यही हो कि साफ सुथरा रहा। और अगर तोरा ऐसा लगा है कि हमरा बड़ी सर्दी हो रही है, खोखी हो रही है, हम ज्यादा सांस लेवे में दिक्कत हो रही है, तो नजदीक के स्वास्थ्य केंद्र पर जाके चेकअप करवा ला, समझ रहे हो? भगवान न करो केकरो होवे, मगर में सब सुरक्षित रहथिन, सब ताकतवर रहथिन। और मौसम बदल रहे तो जरी खान पान के ध्यान रखू, पानी उनी जो है साफ सुथरा उबाल उबाल के पीहू, समझ रहे हो? गंदा पानी ना पी लिया, ई ना कि ओने से अला गरमाइला पानी पी लेला तो खोखी सर्दी हो सका होगा, अखनी मौसम बदल रहे, तो जरी यहू सब चीज के तू ध्यान रखू है। बाकी ब्रह्म बाबा से लेकर के भोलेनाथ से लेकर के सीता मैया जो हथिन, अपन राम जी हथिन, सबसे भगवान से प्रार्थना करे ही है, जो ऊपर वाला है, जो खुदा है, जो अल्लाह है, सबसे प्रार्थना करे ही कि सबके ठीक ठाक रखथिन, कोई दिक्कत ना होते। तो हम जे बतिया कहलिए वो मानू है, समझ रहे है? वो व्यवस्था रखू तो एकरा फैले से रोकल जा सका है। यही सब बात हलो। अब आगे तोहनी देख ला, जरी सीरियसली ले हुआ मामला के, काहे कि तोरा मान लो कुछ ना हो से लेकिन तोरा चलते के और के हो जाए, है ना। त ई सब चीज के रोकथाम जरूरी है। मिल के मगध के आदमी विजय पैते रहले हमेशा। चंद्रगुप्त हले त चंद्रगुप्त पूरा भारत पे विजय पैलकै, अशोक सम्राट पूरा भारत पर विजय पैलथिन, दुनू मगधिये हलन, है ना। अलेक्जेंडर अली त पोरस जे हले ओरा हरेलकै। तो मगध के हमेशा से जीत निश्चित रहा है। तो मगधियन से जितना हथिन सवेरा शेयर करथिन और कोरोना वायरस पर जो है जीत होते। ठीक है, जय मगध, जय बिहार, जय हिंद।